वर्षा नहेबा फଳରେ ब्रह्मपुर उपकंठस्थ मसियाखाली ग्राम में गुरुवार पुरातन परंपरा को आपणाई इंद्र देवता को खुशी कराइबा पई बेंग बेंगुली बाहाघर सह एक पटुआर रे बेंग नाच करा जायथिला। एपरि नाच द्वारा इंद्र देवता खुशी हेबा फଳରେ वर्षा होइथाय बोली प्रवाद रहिछि। वर्षा नहेबा जोगु एही ग्राम रे चाष जमी रे धान तळी फसल नष्ट होई जाउछि। एही बेंग नाच कार्यक्रम रे परशुराम प्रधान, काळू साहू, संतोष सेठी, गोपाल पात्र, सुदूर जेना, मेंगा दामों समेत बहु कर्मकर्ता सहयोग करथिले।